चनिया के देखत नहीं हां ए महाराज असही इहो के नचनिया के पेट खराब कबो केहू के खराब हो सकता अरे यार पेट खराब हो गेल ओइ ने पूरा करके कोई दिन पिए नहीं ई कहे वाली बात नहीं है केहू के तबीयत खराब हो सकता केहू के पेट भी खराब हो सकता और नचनिया के देखत नहीं नचनिया के तबीयत खराब हो गई पेट झरे लागल अब तीले तीले जान जाई अब गाड़ी गांव के बहरी प्रोग्राम खत्म हो गई आ गांव के बहरी बांध पर ब्याह जी तनी चाहत तनी के मावे के चाहत अब जाने के ब्यासे जी के बोतलवा उठा के अन्ना चनिया चौक ले बिया हां ए महाराज हबड़ाई ले जातिया आ जाके बैठ गई देखो बैठ गई आराम से अपन फ्रेश फ्रेश माइंड से होतिया एगो देखत है कि वही जा सोचबे एगो बिल रहे जहां बैठल बिया अब जाने कि अपन फ्रेश फ्रेश होती है नचनिया वो बिलिए के सोझा में एगो सांप रहे अब देखलस कि ई कौन बिल हरी अब जाने कलस के रोका ए जा ढेर दिक्कत बा अब रेजा रहे लायक नहीं के रह घर तनी बदले तो अब ई बिल बदल का दोसरा नचनिया घर फ्रेश हो के एकदम अपन चल देले बिया गइले शाम के तो देखत है कहते ब्याह जी हमर पेट में दर्द बा अब दर्द सहात नहीं है कहले कि रह जब दर्द बढ़ले बा एकरा के दवाई वही करावे के पड़ी दवाई वही तो दर्द ठीक होत बा ना अब तो दोसर क्यों दर्द ढुकल बा अब जान जाई जे अब जब दर्द नाचे लायक नचनिया नहीं है हां नाचे लायक नचनिया नहीं है रात ना नचबो ना कोई बेचारी सुबेर के मेरा कहले कि हमर दर्द सहात बा ब्याह जी कनी के रह एकरा के अल्ट्रासाउंड करावही के जब अल्ट्रासाउंड होई तो देखत कि अरे पेट में तो सांप ढुक गई अब निकली तो के ना निकली तो दुए गो उपाय बना तो बीन के बुलावे के पड़ी अन्ना तो ऑपरेशन कर अब खोजी लागल बीन महाराज के ए महाराज खोजी तो खोजत संयोग से वो बीन वाला भेटा और बीन वाला घरे आ गइले कहले कि भाई प्रोग्राम में जाए के बाद नचनिया ना जी त बिना नचनिया के हमनी के 1 रुपया के बहनी ना पैसे डबल रखा जान जाई आज ये कहले कि एगो काम करो तनी कसो बीन बजा के आ ई सांपवा के काट देबे अब जान जाई कि नचनिया एकदम पोजीशन में बैठ गइल बिया आ बीन महाराज अब ले देले बीन बजावत सपेरा बीन बजावता आ जब निकले हेतन तो निकल जा जब सब निकले तले ससवे टूट अब जाए जे फेर सपवा जेना आइल बहुत सर में या जे कहले के सुनो भाई सपेरा भाई इज्जत के बाद भाई 500 रुपया लो लेकिन सांस अपन तूरा जो ए महाराज जाए जे 500 रुपया ले कहले की कोशिश कर तने ब्यासी कोशिश हम बानी फेर बीन लगले बजावे निकले तो सांस टूट जा अब इन नचनिया खिसिया के कहते कि बा हइलो ए सपेरा भाई 2000 रुपया एक गोटे ले लो आ जान गई हो जे जेंगा तू सांस तुर के बजावत रहो आ सपा आवत जाता हमरा पारा हम कहनी कि ना यही का 2000 रुपया लो आ सांप के एकदम सांस तुर के एकदम बजवावत देखो ई हो देखिए पर अरे हर एक बात का विशेष तिवारी जवाब है हर एक